मुंहिंजो नालो वर्षा मोटवानी आहे। मां KG2 कक्षा में पढ़ंदी आहियां। मां तव्हांखे हिकु कविता ॿुधाईंदसि जंहिंजो नालो आहे छोकर नंढिरो। अॼु तव्हांखे ॿुधाईंदासीं हिकु सियाणे सिंधी छोकिरे जी ॻाल्हि। छोकर नंढिरो, छोकर नंढिरो, छोकर नंढिरो, छोकर नंढिरो। निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो, निकितो घर खां तकिड़ो तकिड़ो। हथ संदस में छटी प्यारी, टिक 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 टिक। हथ संदस में छटी प्यारी, सिर ते टोपी कारी कारी, सिर ते टोपी कारी कारी। घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो नदी किनारे, घुमंदो आयो। हुते ॾिठाई वाघू हिकिड़ो, अरे रे वाघू संदसि पुठियां ते आयो तकिड़ो। बिजलीअ वांगुरु छोकर दौड़ियो, जो ते वाघू खेसि टियोड़ियो, जो ते वाघू खेसि टियोड़ियो। देगी में आयो नींगो शींहं ठाई के साम्हूं केरु। देगी में आयो नींगो शींहं ठाई के साम्हूं केरु। शींहं मथसि आयो टपदे, पर छोकर चालाकी गई, पर छोकर चालाकी गई। हिकदम लेटी ॿियो धरतीअ ते मथां गयाए ओट छटीअ जे। हिकदम लेटी ॿियो धरतीअ ते मथां गयाए ओट छटीअ जे। हीअं छटीअ जे मुठां छिपी पियो, वञी वाघूअ जे वात में सूपियो, वञी वाघूअ जे वात में सूपियो। जीअं फटे ऐं वाघूअ जख्मी, भॼण लॻो हू छा